राधे राधे, जय श्री कृष्ण, हर हर महादेव। स्वागत करती हूँ अपने चैनल पर आप सभी का। आज मैं बहुत सुंदर, बहुत ही प्यारा सा सोहर गीत लेकर आई हूँ। कैसा लगा एक छोटे से प्यारे से कमेंट में जरूर बताइएगा। गीत अच्छा लगे तो अपना ढेर सारा प्यार दुलारा आशीर्वाद दीजिएगा। चैनल को अपना सपोर्ट करिएगा और आगे बढ़ाइएगा। चैत ही मास वन खाखर सावन मास हरियर सावन मास हरियर हो। चैत ही मास वन खाखर सावन मास हरियर सावन मास हरियर हो। वही राम जी जे सीता के निकारत रहली गर्भ से तरहली गर्भ से न हो। वही राम जे सीता के निकारत रहली गर्भ से तो रहली गर्भ से न हो। एक बन गईली दूसर बन अवरौती सरबन अवरौती सरबन हो। बहिनी जाई के पहुँची वृंदावन नयनायासु झरई नयन आसु झरई हो। बहिनी जाई के पहुँची वृंदावन नयनायासु झरई नयन आसु ढुरकई हो। वहीं वृंदावन एक पीपर पेड़ लहर लहर करई लहर लहर करई हो। वहीं सीता जे ठाड़ी जे बिलखई नयन आसु ढुरकई नयन आसु ढुरकई हो। तही तर ठाड़ी शीतल रानी मनवा भी योगली है मनवा भी योगली है हो। वही वन में से निकरीन बन तपस्विनी त सीता जी से पूछई त सीता जी से पूछई हो। बहिनी वन में से निकरई बन तपस्विनी त सीता जी से पूछई त सीता जी से पूछई हो। बेटी कवन कवन संकट जियरात काहे बिनु रोयु नयन आसु ढुरकई नयन आसु ढुरकई हो। बेटी कवन संकट तोरे जियरा नयन आसु ढुरकई नयन आसु ढुरकई हो। काऊ कही मोरी मैया कहत दुख लागई कहत दुख लागई हो। मैया राम जी निकारई हमका घर से त हम आऊँगा रब से त हम आऊँगा रब से न हो। मैया राम जी बन के नी तारई त हम हूँगा रब से त हम हूँगा रब से न हो। के न मोरी भूखियानी हरि है त के न पियसिया त के न पियसिया न हो। मैया के न मोरा जगी है साउरिया तरती यादो खेन कर रतिया दुखेन कर हो। मैया के न जगी है मरी सा उरिया तरतिया दुखेन कर रतिया दुखेन कई हो। हम तो हरी भूखियानी हर वही पियसियानी हर वही पियसियानी हर बई हो बेटी हम तोहरा जग भैसा उरिया तरती
रतिया सुखे कई रतिया सुखे कई हो। बेटी हम तोहरा जगबैसा उरिया तरतिया सुखे कई रतिया सुखे कई हो। होत बिहान पह फाटई ललना जनमले तलब कुश जनमले ना हो। बहिनी बाजै लागे आंगन बधैया उठन लागे सोहर उठन लागे सोहर हो। बहिनी बाजै लागे आनंद बधैया उठन लागे सोहर उठन लागे सोहर हो। आवौ नगर कर नौआ तहाली बेगे आवौ तहाली बेगे आवऊ हो। नौआ रगरी पिसौ हरदी रोचन पहूँ चावौ रोचन पहूँ चावऊ हो। नौआ रगरी पिसौ हरदी रोचन पहूँ चावौ रोचन पहूँ चावऊ।